कुंभकार चक्र अपना कर्म करुला कुंभकार मृत्तिकार जो पात्र निर्माण करुला तार हस्त बिगड़ी जीवन कुंभकार भावे अपना इच्छा प्रभुकर हाथ में केते तरह में बिगड़ी जाए प्रभुकर उपस्थिति में केते तरह में बिगड़ी जाए मंडली ठार केते तरह में बिगड़ी जाए परिवार ठार केते तरह में बिगड़ी जाए स्वामी स्त्री मध्य केते तरह में बिगड़ी जाए विश्वासी बालक मध्य केते तरह बिगड़ी जाए पिता माता संतान मध्य केते तरह में बिगड़ी जाए बिगड़ी जाए समुद्र लिखाई the portals house where God holds the broken এটা হচ্ছে কুম্ভকার ভাঙ্গি যাইতা বাচ্চা গুড়িকো নির্বাক করতে জায়গা বড় ভৌণী বড় ভাই আজ তো যদি ভাঙ্গি যাই আছে বড় ভাই আজ তো যদি পড়ে যাই আছে ভাঙ্গি যাই আছে এমন থেকে উঠে হাতকে পরিচয় করে দেবি এমন থেকে জনকে ব্যক্তিকে পরিচয় করে দেবি তার নাম হচ্ছে সেই হস্তরে তুই সমর্পণ করে দেবে সমর্পণ করে তুই যদি বিগড়ে যাইছ তুই যদি ভাঙ্গে যাইছ তুই যদি নিরাশ অছ তুই যদি পড়ি যাইছ এই তোর বাড়ির পড়ি কথা আত্মা সাদারা ধুলারা শাইলারা Amen. Oh, Jesus.